डिंगल रसावल में आपरो गणायमान स्वागत करूं। आज आपरे सामे नजर करूं सीमाड़े रे सूरमे बलवंत सिंह जी बाखासर रो सुजस और वांरी शौर्य गाथा। भारत री सीमा माथे चाक चौबंद अड़ीखंब ऊभा हिंद फौजों रा सूरमा दुश्मनियों री हरेक नापाक हरकत माथे तीखी नजर राखे और जे कोई आंख उठावण री जुगत करे तो उणने घुसपैठ सूं पहला ही वठे ही ठारे राखे। जद तो पड़ोसी मुल्क भारत सेना री सांवठी निगेदाश्ती और तुरता तुरत कार्रवाई और सीमाड़े रे सूरों पूरों सूं थर थर कांपे। भारत रे सशस्त्रधारी सरकारी सूरवीरों सागे सीमाड़े रा गांववासी देशभगत आपरा खुद रा हथियारों सूं लैस होय हमेशा तैयार रहता। हिंद पाक री पछम दक्षिणाध सीम रे गांव में कई एड़ा सपूत हुआ, जिणा विपत वेळा में भारतीय फौज री हर तरह सूं मदद कर देश धर्म निभायो। अठे रा जूझारू गांववासियों 1965 और 1971 री लड़ाइयों में हिंद सेना री सांवठी सेवा कीधी। ऊजड़ धोरा धरती रे विकट हालातों में सीम री रिछ्या बाबत जूझण वाळा फौजियों ने अठे रा गांववासी आपरे ऊंटों माथे पखालों भर पाणी पिलावता और ऊंटों माथे घर सूं रोटियों बणाय, ओलण पाणी बोरों में लाद और वाने ड्यूटी माथे जायर जिमावता। सीमाड़े रा सूरवीर हिंदवी फौजां रे सागे आपरी बंदूकां और तलवारां ले कांधे सूं कांधो मिलाय सामी छाती जुद्ध करता और पाक रा सामरिक ठिकाणा रो भेद पण जाणता। भारत पाक जुद्धां में अठे रे कई देशभगत सूरवीरों रो सांवठो जोगदान रियो है। शौर्य चक्र विजेता ठाकुर चतुर सिंह जी भोपा ढोक, ठाकुर हेम सिंह जी राठौड़ चौहटन, ठाकुर लख सिंह जी भोपा घोनिया, ठाकुर चंदन सिंह जी सोढा देदूसर, ठाकुर केसर सिंह जी भोपा ढोक, इजताराम जी भील घोनिया, सोंगाराम जी भील ढोक समेत कई सपूतों आपरो देश धर्म निभायो। इण सगळों सूरों पूरों री विगतवार वार्तावां आपने अलग अलग सूं सुणावांला, पण आज मूं आपने एक एड़े भड़ जोधार सपूत री बात सुणाऊं जो देशभगत डाकू रे नाम सूं जगत विख्यात है और रांगड़ रणबांकू रो सीमाड़े रो सूरमो हो बलवंत सिंह बाखासर। बाड़मेर जिला रे सीमावर्ती गांव बाखासर रा नाडोला चौहान ठाकुर रण सिंह जी री ठकराणी सोढी जी हंस कंवर री कोख सूं विक्रम संवत 1982 और 23 दिसंबर 1925 में जलम्या। बलवंत सिंह जी बाळपणे सूं घणा चपल और निडर हा। ऊंट सवारी, घुड़सवारी, तलवारबाजी, निशानेबाजी में राण बाण और जुद्ध कला में पारंगत। बलवंत सिंह जी जद जोबन री पेड़ी माथे पग राख्यो तो रजवटी रूप और सूरापे रो समंदर हबोळा खावण लाग्यो। ओजस्वी भळकतो चेहरो, बंकड़ी मूछां, रातां डोरां वाळी मोटी मोटी आंख्यां, मारवाड़ी बंद रो केसरियाई साफो, धवळ बुगला बरणो तेवटो, कांधे माथे कारतूसां रा आंवळा सांवळा पट्टा, गळ डब्बे झूलती मौजर बंदूक और चढ़ी में पंचकल्याण घोड़ो, कोतल में चिंखलियों रे केड़ रो करियो और सूरमा सैणा साथीड़ां रो सांवठो लश्कर। ओ सीमाड़े रे सिंह, हिंदू धर्म रे थंभ अर गरीबों रे वाहरू बलवंत सिंह जी बाखासर री खास ओळखाण ही, ठावी ठसक ही और गिरबे जो गसक ही। वा सा, सन 1947 में आजादी मिली, पण अखंड भारत रा दो टुकड़ा वे गया, हिंदुस्तान और पाकिस्तान। उण बखत दोन्यूं देशों रे बिचाळे आवण जावण री छूट ही। बलवंत सिंह जी रो नानाणो माला रा पार छाछरो, हाल सिंध पाकिस्तान हो, जिणसूं पाकिस्तान रे मार्ग रा जाणकार होय गया। सीमाड़े रे गांव में मुसलमान आतंक मचावण लाग्या। विधर्मियों रा कटक रा कटक हिंदुस्तान री सरहद में घुस गरीब लोगों रो माल लूटे, जोरा मर्दी सूं गायां चोरे ले जावे, मार कूट करे और लोंठाई सूं मिनखों ने सतावे। अनीति सूं आंती आयोड़ी जनता बाखासर ठाकुर आगे कूक कीधी। जद बलवंत सिंह जी आतंकवादियों रो ओ खिलको देख्यो तो काळजे में झाळां उठी। म्हारे देश और म्हारे गांव में इण नुगरों री ओ हिम्मत, हरगिज बर्दाश्त नी करूंला। जे देश और सीमाड़े रे नेक भले गरीब मिनखों रो ओ दुख नी काटूं तो म्हारी रजपूती लाजे, माँ हंस कंवर परमारणी रो दूध लाजे। अर बगत रे परियाण उण दिन सूं देश अर सीम री असली आजादी सारू सरहदी शेर बाखासर रे बंकड़े साम धर्मी सपूत अर हिंद माता रे हिरले कुलदेवी मां आशापुरी रे जयकारां रे सागे अनीति रे खिलाफ और न्याव रे पल्ले शस्त्र उठाई लीधा। एक बार मीठी पाकिस्तान रे सिंधी मुसलमानों रे कटक बॉर्डर रे गांवों कने धाड़ो पाड़्यो और 100 गायां घोड़ों आगळ हाँकी। खबर बलवंत सिंह जी कने पूगी। उणी ज बगत बलवंत सिंह जी हाथ में बंदूक ले, तरवार गळ डब्बे कर, घोड़ा चढ़, बिजली री फुर्ती सूं कटक ने पाकिस्तान री धरती में जायर आपड़्या और गौ माता ने हेरण वाळां ने बाकार्या। बलवंत सिंह जी री हाकल सुण धाड़ायती गौ माता माथे जुल्म करवा लाग्या और घोड़ों आगळ खदेड़ण लाग्या। अचूक निशानेबाज तोपसी बलवंत सिंह जी घोड़े माथे सूं फायर कर आठ आतताइयों ने ढेर कर सगळी गायों छुड़ाए, गोधणियों ने पहुंचाए, जीत रो डंको बजायो। कोई तो कहवे है कि असुरों गायों ने पाकिस्तानी थाना रे बाड़े में जाए रोक राखी और तीजे दिन बलवंत सिंह जी थाने माथे हमलो कर गायों छुड़ाए लाया। और इण सत्कर्म सूं बलवंत सिंह जी चौहान री कीर्ति चारूं मेर पसर गई। स्वर्गवासी कविराज चतरदान जी मेहड़ू सुहागी साणेर गीत में सूरवीर बलवंत सिंह जी रो सूरापणो यूं बखाणे। पहला एक दूहो है, पछे गीत है। उडगण तणो उजास टाळे न रजनी तिमर, पूरण दिन परकाश बाखासर ऊपर बलू। गीत साणेर है। तो आविया बल उस राण रे ऊपरां, कूक लोकां तणी सुणी काने। गाय रे बाहर फौज लीधी घेरे थाय, दौड़े हुआ जाय थाणे। सतन राणेसरो वंश रो शिरोमण, क्रोध भर त्रजड़ ने हाथ कीधी। जीव ले चोरटा भाग जाता रया, दीन होय राज ने कूक दीधी। बकारे पाव सामा दळे बाडिया, पुराणी रीत रजपूत पाळे। बाघ चौहान बाखासरे बजाहर, गैंद तुरकाण रा माण गाळे। बासा, अबे बलवंत सिंह जी सीमाड़े रे सगळे गांव में फेरा दे और धनपति मालदारों ने, ऐब करे वाळों ने लूटे और गरीबों रा पेट पाळे। पाकिस्तान में धाड़ा पाड़ धन लाए हिंदुस्तान रे गरीबों में बांटे। बॉर्डर हलके रे 40 कोस में बलवंत सिंह जी री धाक पड़ती। फगत नाम सूं पाकिस्तानियों रा काळजा कांपता और हिंदुस्तानी लोग आपरे दीन दयालु ने देख काळजा ठारता। बासा, अधर न्याव रो मानवी और जन हेताळू साच रो पूतलो, नीतिवान, सनातन धर्म रो थांबो और मरटधारी जोधार बलवंत सिंह जी कोई देवदूत सूं कमती नी हो। बलवंत सिंह जी अनीति करवा वाळे दुष्टी ने कदे माफ नी कीधो और हाथों हाथ निपटायो। इणीज कारण राज रा कई मुकदमा हुआ और एक देशभगत सीमाड़े रो सूरवीर राज रे कागदों में डाकू घोषित हो गयो। राज कई अभियान चलाया, पण बलवंत सिंह जी पकड़ में नी आया तो नी ज आया। पापी पाकिस्तान रा आतंकी बलवंत सिंह जी रे नाम सूं जूझता और हिंद सीम में घुसण री कदे हिम्मत नी कीधी। बासा, 3 दिसंबर 1971 में भारत पाक युद्ध मंडियो। दोनों देशों री फौजां आमा सामा मोर्चा लीधा। बॉर्डर पाकिस्तान रा अबखा धोरा और अणवाकफ भारतीय जवानों सारू आफत बण गया। रस्तो मिले नी, करे तो करे कांई। उण बगत 10 पैरा फौज रा कमांडिंग अफसर हा जयपुर पूर्व महाराजा कर्नल भवानी सिंह जी। भवानी सिंह जी विचार कीधो, इण आडा टेडा भंवरदार मरुथल रे धोरों में फौज फंस जावेला और वाकिफ आदमी बिना फौज सूं धोखो हो जावेला और मौको देख दुश्मी अटैक कर देला। अठे रे जाणकार सिविल आदमी बिना तो ए पार नी पड़ेला। इण तरह गतागम में महाराजा भगवान सिंह जी रे मगज में एक चेहरो उभरियो के डाकू बलवंत सिंह जी बाखासर पक्का देशभगत और साम धर्मी है, वो इण हलके में पग पग रा वाकिफ है और वो हिंद फौज री मदद पण कर सके। बासा, उण बगत बलवंत सिंह जी डकैती और कूटमार रे मामलों में राज रा गुनहगार हा। कर्नल भवानी सिंह जी सरकार सूं बातचीत कर सेवट बलवंत सिंह जी सूं देश हित में मदद मांगी। रग रग में देशभक्ति रे जुनून सूं रंग्योड़ो अलबेलो सूरो पूरो मां भारती री सेवा सारू तैयार हो गयो। कर्नल भवानी सिंह जी फौज री एक बटालियन, गोला बारूद और चार जोंगा जीपां बलवंत सिंह जी ने सुपुर्द कर हरावळ रो हूदो भळायो। बलवंत सिंह जी ठेठ छाछरो तांई रा कण कण रा वाकफ, सो गुप्त मार्गों सूं फौजां रवानी कीधी। सब सूं आगे बलवंत सिंह जी री जोंगा जीप। बादशाह बलवंत सिंह जी री कूटनीतिक चाल मुजब हिंद सेना री जोंगा जीपों रा साइलेंसर खोल दिया और तेज चाल सूं गाड़ियां दौड़ाई। और दूजी दिश बलवंत सिंह जी आपरी चाल मुजब जोंगा जीपों रा एक्सीलेटर दबाया और फायर खोलणा शुरू कीधा। बिना साइलेंसर जोंगा जीपों री कनफट आवाज और खेह रा गेंतूल उड़ता देख पाक रा कपूत सिपाही समझ्या के हिंद सेना टैंकों सूं हमलो कर दीधो। दोनों तरफ सूं घिरी पाक सेना डफाचूक हो गई और हिंद सेना बिना नुकसान पाक री कई चौकियों तबाह कर घणी जमीन माथे आपरो कब्जो कीधो। बासा, 7 दिसंबर 1971 री रात बलवंत सिंह जी री बटालियन ताबड़तोड़ हमलो कर पाक री छाछरो चौकी फतेह कीधी। दूजी तरफ सूं कर्नल भवानी सिंह जी री बटालियन हमलो कर कई पाक सिपाहियों ने गोली शूट कर दीधा। बाकी बचोड़ा पापिया शस्त्र छोड़ और भाग गया। कर्नल भवानी सिंह जी और बलवंत सिंह जी बाखासर मिल और पाकिस्तान री 40 कोस जमीन कब्जे कर छाछरो चौकी माथे तिरंगो झंडो फहरायो। दिनूगे भारत री फौज छाछरो चौकी माथे जश्न मनायो और बलवंत सिंह जी ने घणा घणा रंग दीना। दूजे दिन पाकिस्तान रा सैकड़ों हिंदू दूर गांवां सूं पाळा चल और बलवंत सिंह जी रे फकत दर्शन सारू छाछरो आया। बलवंत सिंह जी री लोकप्रियता, उदारता, वीरता और देश प्रेम री सौंठी भावना देख कर्नल भवानी सिंह जी और सगळा फौजी गदगद हो गया। सीमाड़े रे वीर शिरोमण महाभड़ जोधार बलवंत सिंह जी री करामात सूं भारत री जोरदार जीत हुई और पाक ने आपरे नापाक करतूतों री सजा मिली। जुद्ध पूरो हो गयो। बलवंत सिंह जी री बहादुरी और देशभक्ति देख सरकार सगळा गुनेगारी रा मुकदमा पाछा ले लीधा और दो बंदूकों रा लाइसेंस पण जारी कर दिया और सीमाड़े रे सूरमे रो कुरब बधारियो। इण जुद्ध में कर्नल भवानी सिंह जी ने महावीर चक्र और बलवंत सिंह जी ने जुद्ध हीरो पदवी री ओपमा मिली। कर्नल भवानी सिंह जी आपरी यूनिट ग्लोरी में बलवंत सिंह जी ने युद्ध हीरो बताए और मान बधारियो। बासा, सीमाड़े रे सूरमे बलवंत सिंह जी री करणी और कीरत माथे कई कवियों री कलमों छंद, गीत और भजन रचिया है, जो लोक जबान माथे आज ही केळ करे। कविराज शंकरदान जी मेहड़ू सुहागी सेड़वा डिंगल रा ख्यातनाम कवि है और आपने डिंगल भाषा शैली सहेजण रे पुनीत काम में भारत रा प्रधानमंत्री जी वाजपेयी जी 2005 में सम्मानित कीधा है। आप सीम पहरी बलवंत सिंह जी रे ऊजळे चरित माथे एक पोथी लिखी है, बलवंत बावनी, जिणमें दोहा, सोरठा, कवित, छप्पय, गीत आद 52 छंद है। कविराज अनोपदान जी बीठू झणकली बाड़मेर कृत छंद, वांरे सुपुत्र कविराज मेघूदान जी बीठू रे मुख सूं कयोड़ो घणो ही चावो है, बाखासर बलवंदा है जी, बाखासर बलवंदा है। तो गावां गुणपत्ति उज्ज्वल गति सुर शक्ति सायत्ता है, बरणे चौवाणा कुल भाखोणो रोणा सतरुपत्ता है, इणरी कीरति दे जो कति फरमाया पाबंता है, भड़को जो आदर ऐसा बहादुर बाखासर बलवंता है, भावे। कवि शक्तिदान जी मेहड़ू सुहागी कुलदीपक बलवंत सिंह जी सुजस रा सौंठा दूहा कथ्या है। के होया के होवसी जब रालोठा जोय, बाखासर बलवंत री होड न दूजो होय। मरुधर मेवाड़ सूं कच्छ री धरा कहंत, देख्यो सब जग दीपतो बाखासर बलवंत। बाखासर बलवंत तूं जीत्यो सगळा जंग, नमयो नहीं नाडोल रा अरियां आगळ अंग। कब्जे के लोठा किया असुरां हणे अनंत, मारे मानवी मेदनी बाखासर बलवंत। धाट पार कर थळ धरा निमाणा नर मेल, तुरकां ऊपर ताटक्यो बलू बणे बबरेल। आतंकी असुरों तणा फीफर दीधा फाड़, बलू शोभे बाखासर कोठे तणो कमाड़। आवे यादों तो अवश नैणों नीर झरंत, नजरे नह सपने नहीं बाखासर बलवंत। बासा, बलवंत सिंह जी बाखासर सांचौर रे सौंठे मेळा में खुद ऊंट माथे बैठ बंदूक लोड कर चौकसी करता, जिणसूं किणी चोर लफंगां री उत्पात करवा री हिम्मत नी पड़ती। बलवंत सिंह जी री मरजाद मुजब सीमाड़े रा गांववासी आज ही देशभक्ति रो मरट कायम राखे। अठे रा सूरवीर हर मुसीबत में भारत रे सशस्त्र बलों री मदद करे। इण कारण इण बॉर्डर सूं बहुत कम घुसपैठ होया करे। सूरवीर बळवंत सिंह जी रे एक बहन है चंद्र कंवर जी, जिको भडेली अमरकोट रा सुरताण सोढा सवाई सिंह जी ने परणाया। 95 बरस रा बाईसा हाल परिवार सागे रूपनगर बीजेएस कॉलोनी जोधपुर में विराजे। बळवंत सिंह जी रो ससुराल कच्छ भचाऊ तालुके रा विजपासर ठिकाणा रा कायाणी जाडेजा कुणबे रा ठाकुर सगुभा जी रे अठे हा। ठाकुर सगुभा जी रा मोटा भाई अमर कंवर जी और छोटा भाई हेम कंवर जी, दोनों ही बेटियां बळवंत सिंह जी ने परणायोड़ी ही। 5 बरस ताई जद अमर कंवर जी रो पेट नी मंडियो, जणे वांरा छोटा बहन हेम कंवर जी परणाया, पण 5 साल वांरे ही कोई पेट नी मंडियो और छेवट 5 साल में मोटा ठकराणी सा अमर कंवर जी री कोख सूं बेटा होया सरदार सिंह जी। और सरदार सिंह जी रे बेटा है समाज सेवी और देशभगत युवा उद्यमी रतन सिंह जी चौहान बाखासर। रतन सिंह जी रे दो कंवर है, हितेंद्र सिंह जी और दिलीप सिंह जी। वासा, सीमाड़े रो सूरमो, मायड़ भोम रो मथारो, गरीबों रो वाहरू, बळवंत सिंह जी बाखासर 67 बरस री उम्र में 27 दिसंबर 1992 रे दिहाड़े मालाणी और वावेची पड़गने समेत बाढ़ाण धरा ने बिलखती छोड़ आपरी वार बजाई गयो। घणा दुख झेल्या, पण देश, धर्म और न्याव रे पगों माथे रजवटी थांबो थिर रह्यो। नी कदे अनीति सहन कीधी और नी कदे आपरे हलके में किणी माथे अनीति होवण दीधी। बळवंत सिंह जी आखे भारतवर्ष और राजस्थान रा गौरव हा। एड़ा सपूतों रे जीवन चरित सूं आज हर हिंदुस्तानी ने देश धर्म री सीख लेणी चाहिए। जद आपां रे देश री सीमावां मजबूत रेवाला। कवि कह्यो है कि जोगों ने जग पूछे, ते नाजोगों ने कुण पूछे। सीमाड़े रो सूरमो दिल दरियाव दबंग, रजवट हंदो राजवी रोंगड़ मल्लवत रंग। सीमाड़े रो सूरमो दिल दरियाव दबंग, रजवट हंदो राजवी रोंगड़ मल्लवत रंग।